तुंहिंजी मिठड़ी अमर ओ मुंहिंजी मिठड़ी जीजल मां कोयल तुंहिंजी आहियां कू कू करे तुंहिंजो जीवन मां संगीत सां सजायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां ॾाढो ज़ालिम आहे ज़मानो कोन ॿुधे मुंहिंजो अफ़सानो मां दुनिया जो दीदार थी चाहियां किलकारियुनि जी गूंज मचायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां मुंहिंजी मिठड़ी जीजल मां अंश तुंहिंजो ई आहियां तूं मूंखे दुनिया में आण मां तुंहिंजो अङण महकायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां मां तुंहिंजी हमदर्द थी मां तुंहिंजी हमराज़ थी मां तुंहिंजी आवाज़ थी गीत ख़ुशीअ जा ॻायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां हिन जग जी आहे रीत न्यारी जीजल सभिनी खे पूज्य प्यारी जोर लाहे प्राणनि खां प्यारी पर धीअ आहे दुनिया ते भारी मां इहो आवाज़ु उथारियां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां जे हर न्याणीअ खे कोख में ई तूं मारींदीअं पोइ नुंहुं किथां तूं आणींदीअं ॾाजे जी बैग भरे तूं दर दर धिका खाईंदीअं मां समाज खे इहा सीख सेखारियां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां धीअर धन परायो न आहिनि मां दुनिया खे सम्झायां पढ़ी लिखी पेरनि ते बि मां नालो तुंहिंजो चमकायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां न्याणी नाहे निबल निमाणी मां ॾेह खे ॾेखारियां नारी शक्तिअ जो नगारो मां देश परदेस वॼायां मां कोयल तुंहिंजी आहियां मां धीअ तुंहिंजी ई आहियां ज़ोरदार ताड़ियूं डॉक्टर किरण देवानी।